अगर आप हमारे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो और साथ बेल का आइकन प्रेस करो ताकि इस तरह के इन्फॉर्मेटिव वीडियो की नोटिफिकेशन आप लोगों को बर वक्त मिल सके। मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर नदरन गमना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर नदरन गमना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह पूर्णा रुखसत मिकड़े पमिना मतल शाह वही कुरना रुखसत मिकड़े पमिना मतल शाह वही मदर मुसलमान मतल शाह खबर खुनवम चे शहीद पतिर उड़ना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह वही तो रफीक दसड़ा टूटावे मतल शाह अल्लाह वही तो रफीक दसड़ा टूटावे मतल शाह वही मदर मुसलमान मतल शाह दस्ता पमिना स्तर के चाहता मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह अल्लाह मलकरी टोल दस्ता तपोस करी मतल शाह वही मलकरी टोल दस्ता तपोस करी मतल शाह ओ मदर मुसलमान मतल शाह वही सलमान चिस्कुल तवली नारज़ना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह वही इमरान बसंग सिरता के खड़ा मतल शाह वही इमरान बसंग जिंदगी खड़ा मतल शाह मदर मुसलमान मतल शाह बगैर लता जिंदगी खुलेरा लगविना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह वही इरफान जिसकुल नकल राशि मतल शाह वही इरफान जिसकुल नकल राशि मतल शाह ओ मदर मुसलमान मतल शाह जवर तंगोरम चे सलमान बहुसर जिना मतल शाह मदर मुसलमान मतल शाह गम लैन शम्स तदर गमना मतल शाह वही सलमान चेहरा न लाड़े मतल शाह सलमान
مدر مسلمان متل شا زبد غم جڑا عرفان سرا کوما متل شا مدر مسلمان متل شا زغم لین شمستا درن درن غمنا متل شا ویتپ وقت سفر روان شوی متل شا اللہ زارت وقت سفر روان شوی متل شا مدر مسلمان متل شا زبردستا پیاد کے عمر تیرا وما متل شا مدر مسلمان متل شا زغم لین شمستا درن درن غمنا متل شا وی تزا گلاب دا پسر لیوے متل شا تزا گلاب دا پسر لیوے متل شا مدر مسلمان متل شا خزان سپیر تیرا نا پاڑی پاڑی ہوڑینا متل شا مدر مسلمان متل شا زغم لین شمستا درن درن غمنا متل شا شفیق پست قلم کی دا متل شا شفیق پست قلم کی دا متل شا وی شفیق پست قلم کی دا متل شا مدر مسلمان متل شا وی عمران خفا دستر گو اوخ کی تو یوینا متل شا مدر مسلمان متل شا زغم لین شمستا درن درن غمنا متل شا د خپلی او هم جن نظم د فارا سپیشل پرمایش کړي دي لکه هری او محمد شکیل منهاج الدین او فضل او رفیق زیور خان او حبیب الرحمن او قاری محمد عبد الواحد انتظار او خصوصی پرمایش کړي دي عمران خان او وړو کې شاهان اوازونه وړاندې کوي په ډېر مینا قاری بختور شاه شکیر او مولانا مکرمی درویش شاعر د ډېر ګران او محترم رور محمد شافی والسلام. अगर आप हमारे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो और साथ बेल का आइकन प्रेस करो ताकि इस तरह के इन्फॉर्मेटिव वीडियो की नोटिफिकेशन आप लोगों को बर वक्त मिल